हिते अशराफिया जे लाइ आहे साॻी सस्ताई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। ही मुफ़लिस क़ौम जा हाकिम, हिननि जो शौक़ शहाणो, उन ते ख़र्च थींदो आहे मुफ़लिस क़ौम जो नाणो। हिननि जी उम्दा गाॾियुनि में सड़े थो तेल सरकारी, हिननि जा घर सरकारी, उन ते खोड़ दरबारी। उन्हनि ख़र्चनि में अॼु ताईं न आई का बि घटिताई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। महांगी केतिरी मानी, अटे जो अघु छा आहे, किरायो केतिरो आहे, हिननि खे का ख़बर न आहे। थधनि कमरनि जे अंदरि का कॾहिं गर्मी न आई आहे, हिननि जे नर्म बिस्तर ते कॾहिं सख़्ती न आई आहे। हिननि जी कंहिं बि ॾुख सां नाहे थियणी का शनासाई, बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। सियासत कारोबारी ज़हन जा माण्हू करण आया, उहे हर दौर में बस वेस बदिलाए पुरण आया। वॾा बंगला, वॾियूं गाॾियूं, वॾो ख़र्चो किथां ईंदो, वॾो माण्हू मफ़ादनि लाइ हर का हद टुपी वेंदो। नकी वाइदा वफ़ातनि जा, नई ॻाल्हियुनि में सचाई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। किने जी मिल्कियत ॿाहिरि त किथ वापार बि ॿाहिरि, रिहाइश बि रखनि ॿाहिरि, पढ़नि था ॿार बि ॿाहिरि। अंदरि हालात छा आहिनि उन्हनि खे को फ़िक्र कोन्हे, उन्हनि वटि आम माण्हूअ जी भलाईअ जो ज़िक्र कोन्हे। सदाई क़ौम चूंडींदी रही आहे यार हर जाई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। हिकु अहिड़ी आहे मईशत जंहिंजो आहे बार डॉलर ते, फरंगी सोच जे माण्हुनि जो आहे वहिंवार डॉलर ते। अगरि डॉलर मथे चढ़ंदो हिननि जो ज़र वधी वेंदो, रुपये जो क़दुरु किरंदो, हिननि ते छा फ़र्क़ु पवंदो। इहा ई ॻाल्हि पंहिंजी क़ौम खे कंहिं कोन सम्झाई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। अयाशी ऐं अंगल साॻिया, जीअण जो ढंग साॻियो आहे। हिते कुझु कोन बदिलियो आहे, सभिनि जो रंग साॻियो आहे। वज़ीरनि ऐं मुशीरनि जो प्रोटोकॉल साॻियो आहे, रुगो चेहरा ते आहे तब्दील, बस माहौल साॻियो आहे। तमाशो अॼु बि जारी आहे, अवी आयो तमाशाई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। मईशत लाइ मुश्किल फ़ैसिला जे था करणु चाहियो, त पोइ छो वज़ीरनि जी वॾी हिकु फ़ौज पिया ठाहियो। घटायो शाही ख़र्चनि खे, अवी कुझु पाण बदिलायो, समूरो बार छा लाइ आम माण्हू ते था उछलायो। अव्हां जे शाह ख़र्चनि जी करे पई क़ौम भरपाई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। महांगाई अञा वधंदी मगर हीअ क़ौम पई सहंदी, नकी निंदा कंदी ऐं नाहकी या ज़ुल्म ते उथंदी। जिनी जो हथ कपणु घुरिजे उन्हनि जा हथ पई चुमंदी, मुनाफ़िक़ सोच ते आकाश हीअ तारीख़ पिणु लिखंदी। कयूं जे ॻाल्हि था हक़ जी, थिए थी यार हल्काई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई। हिते अशराफिया जे लाइ साॻी आहे सस्ताई, रुगो बस तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ आहे महांगाई।